न्यूज़ 36 के जम्मो देखइया मयारू संगवारी मन ला जयंती खुटे के जय जोहार। संगी हो, स्वागत हे आप मन के हमर कार्यक्रम नोनी कमाथे नाव म। अउ नोनी कमाथे नाव म आज हमन आप मन ला अइसे नोनी से भेंट कराबो, जउन ह राष्ट्रीय स्तर म स्वर्ण पदक जीत के अंतर्राष्ट्रीय स्तर म भाग लेके छत्तीसगढ़ के ही नहीं, संगे संग पूरा भारत के नाम रोशन करत हे। मालती जी, जय जोहार, स्वागत हे आप मन के हमर स्टूडियो म। मालती जी, सबले पहिली तो आप ला एखर बर बहुत बहुत बधाई, जउन आप मन अतका अच्छा काम करत हव। धन्यवाद। तो मालती जी, हमर दर्शक मन ये जानना चाही आप मन ले कि आप मन कहाँ के रहवइया हव अउ आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ होए हे? मोर नाम तो अब जयंती मैडम बताए दिए हे आप मन ला। मोर गांव हे एरम साही, जयरामनगर के पास, विकासखंड मस्तूरी, बिलासपुर जिला। मोर पढ़ाई पहली कक्षा से लेके 10वीं कक्षा तक मोर गांव म ही होए हे, मामा गांव म। बचपन से ही मामा गांव म ही पले बढ़े हन, अउ अभी भी मामा गांव म ही रहिथन हमन। ओखर ले गांव म 10वीं तक के ही स्कूल रहिस हे, फिर आगे के पढ़ाई बर व्यवस्था नइ रहिस हे, जेकर सेती मोर माँ ह मोला इहाँ बिलासपुर के हॉस्टल म डालिस हे। पहली कमला नेहरू हॉस्टल म 11वीं 12वीं रहि के, वहाँ अब स्कूल पास म रहिस, तब मैडम से बात करके परमिशन मिल गे रहिस हे, तब वहाँ देवकी नंदन स्कूल म 11वीं 12वीं पढ़ाई करेंव। ओकर बाद फिर एससी कन्या छात्रावास लिंक रोड, वहाँ कॉलेज के पढ़ाई, जीडीसी कॉलेज म पूरा ग्रेजुएशन होइस हे। फिर सीएमडी कॉलेज म एमए संस्कृत विषय लेके 2 साल पढ़ाई करे हंव। ओकर बाद फिर बीएड ला हमर ये मल्हार क्षेत्र सबे सुने होहा, फेमस हे माँ डिंडेश्वरी मंदिर के सेती, अउ पतालेश्वर सब जानत हन। त वहाँ रहि के अपन 2 साल के बीएड पढ़ाई करे हंव। अच्छा। संत गुरु घासीदास महाविद्यालय पचपेड़ी म। अच्छा, अच्छा। त वहाँ ये सब पढ़ाई बने लागिस हे, पूरा पढ़ाई तो बिलासपुर म कर ले रहे हंव। त उहू क्षेत्र म थोड़ा रहे ल मिलिस हे, जाने ल मिलिस हे। त ये मोर पढ़ाई के स्तर हे। अउ अभी वर्तमान म मैं ह पीएससी छत्तीसगढ़ के लिए तैयारी करत हंव, पटेल ट्यूटोरियल कोचिंग म। तो आप मन ऐसे तो देखे जाथे बहुत सारा खेल हे हमर भारत देश म। हाँ। ओखर बावजूद भी आप मन के ए तलवारबाजी म कैसे रुचि आइस? आप मन कैसे सोचो कि ए क्षेत्र में जाना चाहिए? जब मैं अपन कॉलेज के पढ़ाई करत रहेंव, तब बीए सेकंड ईयर म रहेंव। त ऐसे कि एक बार हमर दिव्यांगजन के कैंप लगथे, जैसे कि कृत्रिम पैर हे, व्हीलचेयर हे, बैसाखी, ये सब वितरण, माप, ये सब के एक बार ऐसे शिविर लगे रहिस हे, जेन म एक झन भाई मिले रहिस हे, उमा शंकर बंजारे नाम के। ओ भैया ह, मतलब, एकर बारे म जानकारी दिहे रहिस हे, लेकिन वो समय रुचि नहीं आइस, समझे में नहीं आइस कि ये व्हीलचेयर तलवारबाजी, मतलब, तलवारबाजी नाम सुन के ही थोड़ा ऐसे घबराहट होय कि तलवारबाजी लाग दिही त कटा जाबो त कैसे खेलबो एला, ऐसे टाइप के सोचन। फिर वो फेडरेशन से जे सर मन खेलाथे, उमन हॉस्टल म हमर सो मिले बर आइस, त चार-पांच झन अउ रहेन हमन संगी साथी अपन नोनी मन के। त सबसे थोड़ा मिलिन, बात करिन, त वो समय फोटो बस देखाइस हमला, फोटो में का समझ में आही। त फिर फोटो से नहीं समझ में आय, सर बोलेन हमन। फिर हमर हॉस्टल के मैडम रहिस हेवय, उकर से परमिशन लेस कि हमन ला सिखाए बर, हमन थोड़ा रुचि लेन। फिर थोड़ा हाथ से ही करेन ऐसे 10-15 दिन के लिए। दिसंबर म हमर मैच रहिस हे। फिर ओकर बाद जैसे कि अब जानथा तो लइका रहिथन त खेलथन त हाँ, ऐसे ऐसे खेले। फिर ओकर बाद भी समझ में नहीं आत रहिस हे त अब सर से फिर पूछन कि सर समझ में नहीं आते, नहीं जान हमन खेले, ये कैसे खेलबो, ऐसे टाइप के बात आइस। त फिर एक दिन फिर डंडा म सिखाइस हमला, दो-दो ठो डंडा पकड़ाए। फिर हमर मन म आय कि कहीं छेरछेरा बर नाचे जाथे ते नाचे के वैसे टाइप के। हाँ, त थोड़ा वैसे वैसे करत करत हमन सीखेन त थोड़ा समझ में आइस। फिर ओकर बाद मोर से जब सीखे रहेंव त फिर लास्ट लास्ट में 4-5 दिन बचिस, हमन ला जाना रहिस हे खेले उड़ीसा 2012 म। त एक झन दीदी ला मोर हाथ से थोड़ा चोट लग गे रहिस हे। अब शुरू शुरू रहिस हे, त खेले नहीं जानत रहिन उतना, त खैर उतना नहीं आ रहिस हे, पर अब खेल खेल म थोड़ा हो जाथे। फिर थोड़ा बहुत सीख के हमन गएन उड़ीसा, फिर वहाँ ले मोर खेल के शुरुआत होइस हे। फिर भी उतना रुचि नहीं रहिस हे, बस ऐसे हंसी मजाक टाइप के चल दिए रहेन साथ में। अच्छा। फिर वहाँ जाके अब मेडल लग गे ना, त अच्छा लगिस हे कि खेल के क्षेत्र ले समझे ल मिलिस हे। फिर उहू में कुछ हे ऐसे करके। फिर तब से मतलब अब अच्छा अच्छा होत हे, तब सब खेल के तरीका भी समझ में आ गे, का वैल्यू हे हम खेल के क्षेत्र में पहुँचे ले, अच्छा। का होथे, ये सबसे शुरुआत होइस हे। फिर वहाँ थोड़ा जगन्नाथपुरी भी घुमाइस सर मन हमन ला। अच्छा। त घूम के भी आएन, फिर वापस आएन त अच्छा लगिस, घर के मन ला भी खुशी होइस कि चल अब बेटी ह थोड़ा बाहर निकलत हे, अच्छा क्षेत्र में पहुँच गे, ऐसे ऐसे शुरुआत होइस हे। अच्छा, तो ये तलवारबाजी के अलावा अउ आप मन का का म रुचि रखथव? एकर अलावा तो थोड़ा मोबाइल गेम म चेस खेल लेथव, मोला अच्छा लगथे। अउ फिर थोड़ा गाना, मोटिवेशनल सॉन्ग ज़्यादा सुनथव। अउ फिर थोड़ा बहुत कविता पढ़ना ऐसे। अउ बाकी पढ़ाई में तो उतना रुचि नहीं है, जब से खेल में आए हों तब से बस खेले के ही मन होथे। बाकी थोड़ा गाना, संगी साथी मन से बैठना, ये सब ज़्यादा अच्छा लगथे। अच्छा मालती जी, वैसे तो दाई ददा मन अपन लइका ला सपोर्ट करबेच करथे कोई भी क्षेत्र में, लेकिन ए जौन तलवारबाजी हे, एमा जान के भी खतरा बने रथे। ओला जानते हुए भी आप परिवार मन खेले बर दिस, तो कतका सपोर्ट रहिस आपके परिवार? मोर परिवार के तो सपोर्ट पूरा रहिस हे। जैसे अब शुरू तलवारबाजी सुन के जैसे हमन डरान, जैसे बोला था आप मन कि खतरा हे, तो वो वाला तलवार एकदम नो हे कि जेमा हाथ पैर कटा जाए वाला। थोड़ा अब खेल हे तो वो हिसाब से नाम तलवार हे, ओकर शेप भी तलवार के जैसे हे। फिर घर के मन पूछिन कि लाग दी ऐसे वैसे, फिर बताइन कि वैसे वाला नो हे, त सावधानी से खेलना रहिथे, त अब जान चुके हन कि कैसे बचना हे, कैसे खेलना हे, त ओतका डर नहीं रहिस हे। फिर धीरे धीरे वो डर भी गायब हो गया। अब तो लागे या मत लागे, बस खेलना हे, ये आथे। आप मन काखर ले प्रेरणा लेके ए खेल म रुचि रखे हो, आगे बढ़े हो, काखर ले प्रेरणा लेके? मोर प्रेरणादायक तो सबसे मोर बेस्ट खिलाड़ी में हे एमसी मैरी कॉम। जब खेल शुरुआत करे रहेंव त उतना नहीं जानत रहेंव खिलाड़ी मन कोन हे, कैसे खेलथे। फिर खेल खेल में ही ऐसे थोड़ा समय ऐसे आ रहिस हे कि थोड़ा उतना, मतलब कुछ कुछ समस्या सामने आ गे रहिस हे कि थोड़ा नहीं खेलंव ऐसे सोचंव। फिर ऐसे ही एक दिन मूवी देखत देखत ना एमसी मैरी कॉम के पिक्चर देखेंव, फिर ओकर से मोला प्रेरणा मिलिस हे, बहुत कुछ सीखे ला मिलिस हे। फिर तब से कि मोला खेलना ही करके, मतलब मैं अपन जीवन के आगे जो समय हे, ऐसे ही कि अब ये खेल ला समर्पित कर चुके हूँ। अच्छा, आप ला कतका चुनौती के सामना करे ल पड़िस ए खेल में? चुनौती तो बहुत आइस हे भाई। त बहुत मुश्किल रहिस हे वो समय ह मोर लिए कि मतलब कैसे आगे बढ़ना हे, कि मतलब इतना ज़्यादा परेशान हो गे रहेंव कि यहाँ तक कि डेली रोना गाना, खाना पीना नहीं खाना, कि मोर इतना परेशानी से मोर घर में भी परेशान हो जात रहिस हे कि कैसे बना ले हच अपन हालत ऐसे वैसे। त मतलब फेडरेशन से कुछ ऐसे परेशानी हो गे रहिस हे कि अनबन हो गे रहिस हे, ऊपर सिलेक्शन होए के बाद भी वहाँ तक नहीं पहुँचाए गइन। त एकर बात ला मैं ह थोड़ा कंप्लेन कर दिए रहेंव, जेकर वजह से विवाद खड़ा हो गे रहिस हे। त ऐसे ऐसे बहुत सारा चुनौती आत गई, फिर भी मतलब ऐसे ही कि मैं कभी पीछे नहीं हटेंव। मतलब खेलना है, चुनौती तो अब जब हमला पता है कि हमला आगे बढ़ना है, हमर सपना बड़का है, त ओकर लिए चुनौती तो आबे करही, त अपन आप ला तैयार करना पड़थे। फिर सोचेंव, फिर ऐसे कुछ कुछ मोटिवेशनल ऐसे देख ले, सुन ले, पढ़ ले, त थोड़ा हौसला मिलथे। अउ मोर घर में मोर अम्मा मोर हौसला बढ़ावय। अउ चुनौती के बात हे त बहुत सारा चुनौती कि जब ये सब प्रॉब्लम होइस, अच्छा। त मतलब ये दिक्कत आइस त मोर फेडरेशन के सर भी मोला मना कर दिस कि तोला मैं अपन तरफ से नहीं खेलावंव, अच्छा, अच्छा। तोर लिए जगह नहीं है, ऐसे वैसे बहुत मीटिंग भी होइस, मैं माफी भी मांगेंव, फिर भी मोला दूसरा मौका मिलिस ही नहीं। फिर ऐसे समय आगे कि या तो मोला खेल छोड़ना रहिस हे, या फिर हमर बड़े सर बोलिस कि छोड़ मत, अगर दूसरा तोला राज्य मिलत हे खेले बर, त खेलना चाहबे कि नहीं? फिर मैं बोले कि खेलना तो मोला है ही है। अच्छा, आए हूँ तो खाली हाथ नहीं जाऊँ, खेल के ही जाऊँ, आगे जो होही देखना है। फिर ओकर बाद मैं खेल लाए, फिर वहाँ भी चुनौती लगाए गइस कि ये लड़की है, तुमन ला उड़ीसा के लिए मेडल ला के नहीं दय, तुमन सोझे रखा, त कोई कुछ बोलय, त कोई कुछ बोलय। हाँ, हाँ। त मतलब फिर भी मैं खेले कि नहीं, खेलना है। अच्छा। फिर उड़ीसा राज्य मोला अपनाइन कि हमन खेलाबो, ठीक है। उहाँ के सर भी मोला परमिशन देइस कि ठीक है, खेल लो। फिर खेलेन हमन, त सब थोड़ा से वो मेरा वो भैया मन मोला वो जगह प्रैक्टिस भी करवाइन। फिर ओ हिसाब से वहाँ मोर गोल्ड मेडल लग गे। तब थोड़ा मोर इरादा अउ मजबूत हो गे, मोला जगह भी मिल गे। फिर वहाँ से मतलब अभी तक मैं अच्छा ही हूँ, थोड़ा दुख तकलीफ आइस हे तेकर से लड़ झगड़ के अपन आप ला तैयार करके अभी मतलब अपन हौसला ठीक ठाक रख चुकी हूँ। अच्छा मालती जी, आप ला का लगथे कि छत्तीसगढ़ म अतका कन प्रतिभा हे हमर नोनी मन से, ओमन आगू काबर नहीं बढ़ पात हे? आप मन के विचार ले का लगथे? प्रतिभा तो राज्य होय, चाहे राज्य के हर कोना म होय या अपन देश म होय, कोना कोना म हे प्रतिभा, बस ओला पहचानना, सही जगह म लाना, ये सब ज्यादा मायने रखथे कि वो ओकर फेडरेशन की वो खेलत कहाँ से, वहाँ के लोग जो ओला आगे बढ़ात हे कि नीचे करत हे। अब कई जगह ऐसे होथे कि कुछ दबाव हो जाथे या तो कुछ मतलब ऐसे हो जाथे कि ओला सही माहौल नहीं मिल पाए, या तो कई झन के घर म सोचथे कि नहीं भेजन, आगे नहीं भेजन, का करही वहाँ जाके, ऐसे बहुत सारा बात आथे कि कभी-कभी फेडरेशन के भी गलती रहिथे कि जे आगे पहुँचत हे ओला पहुँचाए के भी कोशिश नहीं करय, या तो कहीं बिजनेस बना लेथे कि मतलब जो ओकर म हुनर हे, ओला नहीं देखे जाए, वो अपन बिजनेस बनाए के शुरू कर लेथे। मतलब पैसा कमाओ, जेब भरो, बस ऐसा। ये नाम के पीछे नहीं भागे। ये चीज ला मतलब दूसरा तरीका से बदल देथे, त ऐसे होथे कि नोनी पिला होय चाहे कोई भी होय, खिलाड़ी मन की कई झन मन से हताश हो जाथे या तो अपन बात ला कोई ला बताए नहीं सकय, अंदर ही अंदर सोच के या तो डर के कि का कही सुनैया मन, या तो मोर मजाक उड़ाही, कोई जानही त मोर का कही, मोर घर म का कही। त ये सब बात आथे अउ ओला एक अच्छा से जगह नहीं मिल पाए, जिहाँ ओकर प्रतिभा ला उभारे जाए, ओला आगे पहुँचाए जाए अउ ओला मतलब प्रेरित करय कि तैं ये कर सकत हस। मतलब निगेटिविटी ज्यादा आ जाथे। तेकर सेती मतलब अंदर ही दब के रह जाथे अउ धीरे-धीरे वो मन बंद ही कर देथे खेले ला। संगी हो, अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, अउ ब्रेक के बाद जारी रही हमर कार्यक्रम नोनी कमाथे नाव ह, जउन म आप मालती जी ले अउ गोठ बात करबो अउ जानबो ओकर बारे म अउ ये खेल के बारे म। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के हमर कार्यक्रम नोनी कमाथे नाव म। अउ जानबो अउ गोठ बात करबो हमर नोनी छत्तीसगढ़ के बहादुर बेटी मालती पनौरी जी ले। मालती जी, जैसे कि अगर हमर नोनी हे अउ मतलब जो सीखना चाहत हे, ए क्षेत्र में तलवारबाजी में जाना चाहत हे, तो ओमन कैसे सीख सकत हे अउ कहाँ ले प्रशिक्षण ले सकत हे, एखर बारे में? हाँ, जेन मन खेले म रुचि रखथे, जैसे कि तब कभू-कभू पेपर म आथे भी कि आज इहाँ के लिए ट्रायल हे, एकर बर ट्रायल हे, ऐसे। अब जैसे कि सुनथा, जैसे कि अभी मैं बैठे हूँ, तो सोचत हूँ कि ये कैसे शुरू करिस हे, जैसे। तो जैसे कि हमन ला कहीं ना कहीं से पता चलिस हे, वैसे ही खिलाड़ी के माध्यम से भी पूछ सकत हा आप मन कि कैसे शुरू करे हा, हम उमन ला खेलना हे। तब पेपर म भी ऐड आथे, या तो खेल परिसर हे हमर बिलासपुर म, त वहाँ भी जाके जेन खेल म आप मन ला रुचि हे, उहाँ जाके सर मन से बात कर सकत हा। ऐड आथे, ओमा देख के अपन ओमा भाग ले सकत हा। अउ आजकल तो सब सुविधा हे सबके पास, मतलब मोबाइल, ओमा देख के सीख सकत हा। अउ वहाँ मेन हे कि वहाँ डायरेक्ट जाके अपन बात करा, अपन प्रतिभा ला सामने लाए के कोशिश करा, तभे तो उहू मन समझही कि हाँ, ये रुचि लेथे खेल में। मेन मायने रखथे खिलाड़ी के कि ओकर रुचि कहाँ हे, चाहे परिस्थिति जैसी भी रहे, ओकर मतलब दिमाग म जेकर अच्छा खिलाड़ी हे, जे ह अपन लाइफ म खेलना ही चाहत हे, अउ ओकर में प्रतिभा हे, त वो जरूर उभर के आथे। त वो आपो मन के जिम्मेदारी हे कि आप मन भी सामना करा, त जाके पूछना हे कि कैसे खेलना हे, हमू मन ला खेलना हे, त आप मन वहाँ जाके भाग ले सकत हा। अच्छा। अउ ये तलवारबाजी खेल में का का सावधानी रखे ला पड़थे एक तलवारबाजी करते हुए? ओला आप मन बताओ। एमा सावधानी रखे ल पड़थे। खैर तो हमर तलवारबाजी म पूरा ड्रेस पहिनना पड़थे, चेस्ट गार्ड प्लास्टिक के, सिर म पूरा मुखौटा जैसे, हाँ, हाँ। जेला हमन मास्क बोलथन, अउ हाथ म ग्लव्स पूरा। त सावधानी बरते ल पड़थे कि कहीं हमरो सावधानी हो, सामने वाला जेकर साथ हमन खेलत हन, उहू ल सावधानी बरते ल पड़थे कि लागय मत, हमन गलत तरीका से कहीं एक्शन नहीं लेतन। ये सब के ध्यान रखे ल पड़थे। अउ हमू मन ल कि लापरवाही के साथ तो खेलना ही नहीं है। अउ मेन बात, जे बिल्कुल नहीं जानत हे, ओला पहली हाथ से सीखे ल पड़थे। अच्छा। अउ डायरेक्ट ओला बैठा देबो हमन कि चल खेल, त वो खुदो ला लगा डरही अउ सामने वाला ला भी चोट आही। ए नाम से पहली एकर बेसिक जानकारी बहुत जरूरी हे कि कहाँ मेर कैसे खेलना हे, अच्छा। कहाँ कहाँ मेर हमर टारगेट हे, कहाँ मेर टारगेट नहीं हे, हाँ, बिल्कुल। त कब हमन ला पीछू जाना हे, कब आगू जाना हे, कैसे बचाव करना हे। जैसे हमन ला कुछ परेशानी आगे खेलत खेलत, मान ले सीखत टाइम कुछ समझ में नहीं आते, हाथ ऊपर करे के नियम हे, मुंह से पहले नहीं बोल सकन हमन, हाथ सीधा ऊपर करा, फिर वो जे सिखाते खुद आके पूछ लिही कि का परेशानी, तब अपन परेशानी बता सकत हा कि मोला ऐसे परेशानी, तो ओकर लिए का करो। तब वो अपन सबसे पहली बात अपन जो ड्रेसअप हे, हाँ। ओला सेफ्टी गार्ड हे, ओला पहनना बहुत जरूरी हे। त यही जरूरी हे कि अपन खुद ला ख्याल रखना हे, कुछ बनना हे त। तो मालती जी, आप ला तो राष्ट्रीय स्तर से स्वर्ण पदक मिले हे, तो ऐसे का होथे, मतलब कहाँ में चूक होथे जौन अंतर्राष्ट्रीय स्तर म स्वर्ण पदक नहीं मिल पाथे? हाँ, देखा, अब राष्ट्रीय स्तर के तैयारी तो बहुत मिले हे, कैसे खेलथे ये तरीका पता हे। अब इतका साल के मोला अनुभव हे त। अउ रही बात, जब मैं अंतर्राष्ट्रीय गए रहेंव, बहुत परेशानी आइस, काबर कि वो समय ऐसे कोई कोच नहीं रहिस हे जे अंतर्राष्ट्रीय लेवल के लिए प्रैक्टिस करा सकय। अउ मतलब उस समय तो मोर पास मोबाइल भी नहीं रहिस हे, कीपैड मोबाइल रहिस, त उतना देख भी नहीं पा रहे हूँ मैं हा। त एकर लिए मतलब यही परेशानी आइस कि एक तो मोर से पूरा सामान भी नहीं रहिस हे, आधा कॉन्फिडेंस वहीं पे डाउन। फिर कैसनो करके संगी साथी मन से मांग के मैं हा लेके गए रहेंव सामान खेले बर, दूसरा के सामान में खेले रहेंव। अच्छा। त वहाँ पे खेलत खेलत एक समस्या आ गे कि हमर इलेक्ट्रॉनिक होथे ये तलवारबाजी हा। त ओमा बॉडी वायर भी लगे रहिथे, तलवार में फिट रहिथे, लाइट में फिट रही। फिर तब वो एक बार मोर बॉडी वायर खराब हो गे, फिर एक बार वो तलवार में करंट नहीं आत रहिस ओकर वजह से। त मतलब बहुत परेशानी आइस। फिर दिल्ली से एक भैया भी गए रहिस हे, हमर टीम में रहिस हे। अच्छा। तो वो मतलब जे लड़की मोर साथ खेलत रहिस हे यूक्रेन के, वो एक्स्ट्रा रखे रहिस हे, ओकर से बात करिस कि खराब हो गया है, दे दो। फिर वो भी दे दिस हे, काबर कि मोर खेल उतना स्ट्रांग नहीं रहिस हे वो समय कि मतलब वो, फिर वो दे दिस। तब ऐसे काम चलाए ल पड़िस मांग के। त ओ हिसाब से फिर वहाँ से जैसे मैं आए तो अनुभव मिलिस कि हमर छत्तीसगढ़ लेवल के तैयारी अउ अंतर्राष्ट्रीय के लेवल के तैयारी म बहुत फर्क हवय। अच्छा। त अंतर्राष्ट्रीय म अगर मेडल चाहिए, जीतना है, तो बहुत मेहनत करे ल पड़ही। ओकर लिए हमर पास ऐसे परमानेंट कोच भी नहीं है जो हमन ला इतना सिखा सकय। अच्छा। फिर मैं जब उड़ीसा तरफ से खेले गए हूँ, फिर वहाँ से कैंप लगे रहिस हे हरियाणा म, पहली बार 2017 म अउ 16 वो म, मतलब दो तीन बार मैं जा चुकी हूँ। फिर वहाँ लंदन से एक सर आ रहिस हे, वो हमर इंडिया के ही वंशज हे, मिस्टर, क्या बोलते हैं उनका नाम, यहाँ के तो नहीं है, वो रहते वहीं हैं। अच्छा, अच्छा। वहाँ के कोच, अंतर्राष्ट्रीय लेवल के कोच ही हैं, उनको 50 साल का अनुभव है। पहले खेलते थे, फिर वहाँ आए थे तो हमको सिखाए। अच्छा, सिखाया। तब लेकिन उनका लैंग्वेज समझ में नहीं आता था, इंग्लिश उस टाइम आता नहीं था उतना। तो वो सर जैसा भी हो हमको बताते थे तो सीखी वहाँ पे। फिर वो कम था, उतना समय नहीं, समझ नहीं आया था, कम समय में था। तो फिर उसके बाद दूसरी बार फिर आए थे सर हरियाणा में ही। तो मैं फिर से गई कि मुझे आगे खेलना है तो मुझे तैयार कैसे होना है। तो उनका नाम है मिस्टर बलदीप सहोटा। तो वो सर मतलब इंटरेस्ट लिए कि जैसा वो सिखाते थे मैं पकड़ लेती थी, सीख जाती थी। तो वो सर लाइक भी किए कि अच्छा खेलती हो। तो जब वो सेकंड बार आए थे तो मेरे लिए कुछ कुछ सामान लेके आए थे। अच्छा। जैसे चेस्ट गार्ड हो गया और फेंसिंग सूट हो गया और बॉडी वायर, ये सब कुछ कुछ। तो मुझे अब वो गिफ्ट के तौर पे दिए और अच्छे से मतलब प्रैक्टिस कराए थे। फिर तब से मुझे, अब समझूंगी तो आधा अनुभव तो हो चुका है कि कैसे खेलना है। बस उस खेल को और कैसे अच्छे तरीके से मैं खेल पाऊँ, इसके लिए मुझे आगे बहुत मेहनत करना पड़ेगा। तो यही है कि मेन है कि हमको सिखाने वाला कोई चाहिए कि वहाँ का तरीका बता सके कैसे खेलना है। कैसे खेलना है। और किस ढंग से हमें तैयारी करना है, कैसे शुरू करना है, फिर उसको कैसे बढ़ाना है, ये सारी चीज़ें ज़रूरी है जानना। अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म आगू बढ़े बर आप मन का का तैयारी करत हव? अभी तो फिलहाल मोर कोचिंग चलत हे। खैर, एकर बाद मार्च म मोर प्लानिंग हे कि मैं हरियाणा जात हौं साल 2 साल के लिए। मतलब जब तक मैं तैयार नहीं हो जाऊँ तब तक वहाँ रहे के मोर प्लानिंग हे कि वहाँ रह के प्रैक्टिस करहूँ। वहाँ के खिलाड़ी मन डेली जाथे प्रैक्टिस करे। अउ इहाँ जैसे डेली वो व्यवस्था नहीं है हमर छत्तीसगढ़ में भी, अउ उड़ीसा में हवय लेकिन उतना खास नहीं है, स्टेडियम भी दूर है। त वहाँ अब हे खिलाड़ी मन, मोर सहेली मन भी हे, जहाँ के खिलाड़ी मन से दोस्ती हे थोड़ा। त बात करे हवं कि आना हे, त वो मन बात कर चुके हे, त सब कुछ ओके हो गे हे कि जाना हे। त मोर प्लानिंग हे कि अब मोला अंतर्राष्ट्रीय खेलना ही हे, त ओकर लिए तैयारी करना हे। और जब तक मैं अंतर्राष्ट्रीय लेवल में मेडल लगाए के काबिल नहीं हो जाहूँ, तब तक अंतर्राष्ट्रीय जाए के इरादा नहीं हे। तो ओकर लिए मोला बहुत तैयारी करना हे। त अब आगे जो समय हे, ओला मैं अपन खेल में ही लगाना चाहत हूँ। अच्छा, मालती जी, जैसे कि आप बताए हो कि आप पीएससी के तैयारी करत हो, तो करियर के बारे में आप मन के का विचार हे कि प्रशासनिक स्तर में आप करियर बनाना है या फिर स्पोर्ट के तरी में जाना है? हाँ, मोला तो खैर प्रशासनिक लाइन में जाए के उतना इंटरेस्ट नहीं है। काबर के मोर इंटरेस्ट खेल में ही है। थोड़ा परेशान रहेंव त कभी, अब आर्थिक स्थिति भी देखे ल पड़थे कि खुद के खर्चा कैसे चलही। कभी कभी मतलब परेशान हो जात रहेंव कि अब नौकरी करना है कि खेलना है। तब सोचेंव कि एक साल मैं पढ़ाई कर लूँ ताकि मोला जानकारी हो जाए कि कैसे ढंग के आथे व्यापम मा या फिर जो भी हमला अपन जॉब के लिए तैयारी करना है, तो ओकर जानकारी के लिए मोर कोचिंग करना जरूरी रहिस हे। अच्छा। अउ ओकर लिए मैं पटेल ट्यूटोरियल मा एडमिशन ले लियो। पटेल ट्यूटोरियल के गुरुजन मन अगर मोर सुनत होही, क्षमा चाहूँ कि ए साल मैं अच्छा रिजल्ट नहीं दे सकूँ, काबर के मोला तो खेले जाना है। त ये कोचिंग कंप्लीट करके मैं खेलना ही चाहत हूँ, मोर करियर ही खेलना ही है। ये प्रशासनिक में बिल्कुल भी रुचि नहीं है, ना तो पढ़ाई, पढ़ के भी देख चुके हूँ कि पढ़बे फिर भी ख्याल आथे कि अरे खेले जाना है, मैं कौन से लाइन में जात हूँ, मोर तो सपना इहाँ है, मैं कहाँ जात हूँ। ऐसे ऐसे बहुत सारा मन में भी सवाल आथे। और जितका अच्छा मैं खेल में कर सकता हूँ, उतका मोला लगथे कि मैं पढ़ाई में नहीं कर पाऊँ। मतलब एमा ज्यादा रुचि। हाँ, त अभी मैं जहाँ, त एक टाइम मोर पढ़ाई करना भी रही और एक टाइम अपन खेल के प्रैक्टिस भी करना रही। मतलब दोनों ला मैं अपन अपन जगह में रखे हूँ। ऐसे नहीं है कि खेलत हूँ त पढ़ाई भी नहीं करऊँ। हाँ। पढ़ाई भी जरूरी है। बिल्कुल। त मोर करियर तो मैं अपन करियर खेल में ही बनाहूँ, आगे खेलना है, इंडिया के लिए मोर पार्टिसिपेट करना है, मेडल लाना है, मतलब लाना है, ऐसे मोर सोच है। त शुरुआत करना है, त दोनों अपन अपन जगह है। लेकिन अगर पढ़ाई के स्तर में, प्रशासनिक के स्तर में कोई जॉब मिल गए, त ऐसे नो है कि नहीं करऊँ। लेकिन मोर जीवन में पहली महत्व मोर खेल के है, ओला मैं पहली बढ़ावा देहूँ और ओही ला पहली कोशिश करहूँ। अच्छा, और अभी जो ये छत्तीसगढ़ के बात कहा जाए तो छत्तीसगढ़ी लोक कला, लोक संस्कृति के बारे में आप का विचार रखथव? कतका रुचि है छत्तीसगढ़ी लोक कला, लोक संगीत में? हमर छत्तीसगढ़ी गीत बहुत नीक लागथे मोला। जैसे कि होथे सुआ नाच होथे और कर्मा नाच होथे, ये सब। हमर अभी ये दे 18 दिसंबर बर अभी पंथी नाच होने वाला है। बिल्कुल। ये सब मतलब बचपन से ही मोला बहुत पसंद है। अब गांव के रहइया लइका सब चीज देखे हन त बहुत अच्छा लगथे छत्तीसगढ़ी गाना सुनना। कुछ कुछ कहानी भी आथे रेडियो म, वो सब ला सुनना, सब बहुत अच्छा लगथे मोला। मालती जी, आप मन अतका अच्छा काम करे हव, दूसर बर प्रेरणा बन गए हव आप, अउ नोनी मन बर, के आप मन ला देख के जरूर ओमन सोचही के हमू मन ला अइसनहा करना चाही। बिल्कुल करना चाही। बिल्कुल ओमन हिम्मत अपन आगू बढ़ाही, अपन प्रतिभा ला जरूर लाही। तो अभी आप मन के ए काम से लोगन ले अतका मया दुलार, अतका आशीर्वाद मिलत हे, त आप ला कइसे लागत हे? ये मोला तो बहुत बढ़िया लागत हे कि मतलब सबके मया दुलार, सबके आशीर्वाद हे। अउ जब मैं वो दिन ला तो नइ भुला सकंव, जब मोला 2015 म अंतर्राष्ट्रीय खेले बर जाए बर रहिसे, वर्ल्ड चैंपियनशिप हंगरी, तब अच्छा। ऐसे समस्या आ गे रहिसे कुछ विवाद के चलते कि मोर पास स्पॉन्सर रहते हुए भी खेले जाए बर उतना मतलब कोई ऐसे रास्ता ही नहीं रहिसे कि ऐसे लगे कि मैं फिर से नीचे की तरफ जात हूँ, ऊपर नहीं उभर पात हूँ। फिर ऐसे ही मीडिया वीडिया में, न्यूज़ चैनल में सुन के कुछ कुछ मन सामने आइन कि आगे बढ़ाना है, त एमा मोर समाज के भी बहुत बड़े हाथ हे। अब उकर बलबूते म मैं आगे भी पहुँच पाए रहे हूँ। जब खेले जाए बर मोर सो पैसा कम पड़ गे रहिस हे, नहीं हो पात रहिस हे, त मोर समाज आगे आइन, वेलफेयर के जरिए पैसा इकट्ठा करके भी सपोर्ट करिन। अउ कुछ पैसा हमर छत्तीसगढ़ सरकार, पूर्व मुख्यमंत्री माननीय डॉक्टर रमन सिंह इकर से मिले रहिस हे 1 लाख, और पूर्व खेल मंत्री, अच्छा। मिस्टर भैयालाल राजवाड़े से, ये सब मन मतलब सहयोग भी करे रहिन हे, त वही पूरा सहयोग सरकार से भी नहीं हो पा रहिस हे। त आधा वो मन करिन, आधा समाज से करे रहिन हे। समाज से पहली महल अश्वनी रात्रे भैया रहिस हे, ओकर माध्यम से समाज में गइन सब बात हा। फिर सामने आइन, अउ एक मोर मनीषा डहरिया दीदी हे, जे मोला आज भी प्रेरित करत रहिथे कि खेल, अगर मोला कुछ भी नया कुछ फैसला लेना रहिथे या कुछ नया प्लानिंग रहिथे, त मैं अपन दीदी ल जरूर बतात हूँ, काबर के ओकर से मोला अच्छा सलाह मिलथे। कभी-कभी हताश हो जात हूँ या कुछ दुखी रही हूँ, तो वो मोला अच्छा प्रेरित करथे, मतलब वो चीज ला समझाथे कि कैसे करना है, का करना है। त वो दीदी भी मोर लिए बहुत मायने रखथे। अउ जहाँ मैं बीएड करे हूँ, वहाँ जितेंद्र पाटले सर हे, वो कॉलेज के, महाविद्यालय के प्रबंधक। त ये सब अब बहुत झन हे, सबके नाम ला तो अभी मैं नहीं ले पावंव, त क्षमा करिहा कि हमर नाम ला नहीं ले, ऐसे मत बोलहा। हाँ, ऐसे मत। त ऐसे समाज के ना बहुत बड़े योगदान हे मोर ये अंतर्राष्ट्रीय में आगे बढ़े बर। त उमन ला जे उम्मीद हे, वो जरूर पूरा होही। बस थोड़ा समय लगही, इंतजार करहा अउ अपन आशीर्वाद मोर साथ जरूर रखा। बिल्कुल, आशीर्वाद आप ऊपर बनाए रही। तो मालती जी, जात जात ओ नोनी मन बर आप का संदेश देना चाहू, जौन आगू बढ़े के कोशिश करथे, ए क्षेत्र म अगर आना चाही अउ कुछ कारणवश नहीं आना चाहे, त ओमन ला घर से भी बाहर नहीं निकलने देना चाहे, ए क्षेत्र म नहीं जाना है, वो क्षेत्र म नहीं जाना है, ऐसे बोले जाथे, ओमन बर आप का संदेश देना चाहू? देखा, एक लाइन बोले जाथे कि अगर कुछ करना है त ये ध्यान मत दे कि लोग का कहिथे। हाँ, बिल्कुल। ये बात ला तो पहले अपन दिमाग से निकालना है। अगर जिंदगी में कुछ अच्छा करना है तब। एक समय रहिसे जब महू अइसने रहंव कि कोन कहिही मोला, आन तान कहिही कि इहाँ जाथे, उहाँ जाथे। लेकिन जब आगे बढ़बे तो वो चीज खुद ला समझ में आ जाथे कि का चीज हमर लिए इम्पोर्टेंट है और का चीज बेकार है। त ऐसे नोनी मन ला नहीं सोचना चाहिए कि हमन कैसे जाबो, कौन का सोचही। मतलब जब भी मौका मिलथे अपन प्रतिभा सामने लाए के, बिल्कुल भी पीछे मत हटा। ये मत सोचा कि हमर से नहीं बनही त इमन हाँस देही। का होही हाँस देही त हमन हाँस देहा। वो तो अच्छा के बात है, हंसी हंसी में ही कुछ बहुत अच्छा हो जाथे ना। बिल्कुल। त जैसे कि अब कई झन के परिवार मन से होथे ना, मेन तो वही हमर सीढ़ी है, जे हमला आगे बढ़ाथे। त उनकर ऐसे लइका मन के माता पिता से भी मैं निवेदन करथंव कि उमन ला आगे बढ़ाए के ही कोशिश करय। काबर कि नोनी पीला भी बहुत वो रखथे, फर्क कभी नहीं करना चाहिए कि ये बाबू पीला है तेला अनुमति दन, ये नोनी पीला है तेला अनुमति मत दन। ऐसे फर्क बिल्कुल नहीं करना है। त मतलब खुद घर के मन के हाथ रहिथे कि वो कौन से रास्ता म अपन बेटी मन ला लेके जात हे, ओमन ला कैसे तैयार करत हे। जैसे ओकर में कुछ प्रतिभा है, वो कुछ करना चाहत हे, त ओला पहले परिवार के ये जिम्मेदारी होथे कि वो ओला कैसे बाहर लाए। त ओ हिसाब से मौका मिलथे त या तो खुद लेके जावा वैसे जगह म, कि मतलब जाना चाहिए, त उहू मन ला हौसला मिलही। अब ये कभी मत सोचा कि ये नोनी पीला हे, एकर ऊपर का का मतलब हंसी मजाक के बात बनही, ऐसे बिल्कुल नहीं। इंसान जब संघर्ष करथे ना, तब बदनामी होथे, अउ बिना बदनामी के कोई नाम नहीं कमाए। त जब संघर्ष हमन करथन, त ओ चीज से गुजरे ल पड़थे। अउ हमला पता रहिथे कि हम सही हन कि गलत हन। बोलन दे जेन ला बोलना हे, अपन जेन करना हे, ओ चीज ला दिमाग म रख के आगे बढ़ना हे। बस वही दिखना चाहिए, अउ ये कभी नहीं सोचना चाहिए कि का कही। बिल्कुल। ये सब, अउ रही बात नोनी पीला, नोनी पीला, ये सब बोलथे कि ये नहीं कर सके, वो नहीं कर सके, ये बिल्कुल गलत बात हे, सब बराबर हे। अउ नोनी पीला मन ला अपन बात ला सामने लाना ही चाहिए कि ये नहीं कि मोर पापा डांटही या तो मोला डांट दिही कि मैं कुछ बोलहूँ, त ऐसे बिल्कुल नहीं सोचना हे। वो मन ला तब पता चलही जब सब अपन बात ला सामने बताहा। असन का चलत हे ना का मन म, कोई नहीं समझ पाए। ये नाम से अपन बात ला सामने रखना हे। जब भी मौका मिलथे, त वो प्रतिभा ला सामने लाए के मौका कभी नहीं गंवाना चाहिए। त नोनी पीला मन से भी मोर निवेदन हे कि आवा, आघू बढ़ा, जैसे मैं बढ़त हूँ। अभी मानत हूँ कि मैं अंतर्राष्ट्रीय में नहीं हूँ, लेकिन एक दिन ऐसे आही कि ऊ लेवल में मैं जीत हासिल बिल्कुल करहूँ, काबर के मोर लक्ष्य ही यही हे कि देश के लिए नाम कमाना, मेडल जीतना। और मोर जीवन के तो यही एक, मतलब, जीवन जिए के आधार समझा या जेन भी समझा, पर बस मोर जीवन ही खेलना ही हे। संगी हो, मालती जी हा बहुत बढ़िया बढ़िया बात बताइस हे। वास्तविक मा अगर अपन ऊपर भरोसा हे, खुद ऊपर भरोसा हे कि हमन एला कर सकत हन, त जरूर आघू बढ़व, अपन प्रतिभा ला आघू लावव अउ ओला दुनिया मा बगरावव अउ पाछू झन घुचव, अपन आप ला देखावव कि आप मन का कर सकत हव। त संगी हो, कल सो बात करके बहुत अच्छा लगिस, मालती जी से गोठ बात करके, ओकर बारे में जान के, ओकर सो गोठ बात करके बहुत अच्छा लगिस। मालती जी, बहुत बहुत धन्यवाद, आप हमर स्टूडियो में आए हव अउ अतका सुघर सुघर जानकारी दिए हव। ये जानकारी ला सुन के अउ हमर जौन नोनी हे, ओमन बिल्कुल आघू बढ़े के कोशिश करही, ये बात से प्रेरणा लिही, आप ला देख के प्रेरणा लिही कि ये बात से आप बताए हव कि अगर खुद म भरोसा हे, खुद म भरोसा हे, त ए काम ला हमन कर सकत हन, अपन प्रतिभा ला आघू बढ़ा सकत हन करके जरूर सोचही। अउ ए क्षेत्र म कइसे आगे बढ़ना हे, कइसे जाना हे, एखरो बारे म घलो विचार करही। त संगी हो, हमर अगला कड़ी म अइसन हे अउ नोनी से आप मन ला भेंट करवाबो, जौन हा आघू बढ़ के कुछ अच्छा करे के कोशिश करथे। तब तक आप मन हमन ला देवा विदा। जय जोहार।